बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलिसुलैमान अर्रीह गुदुव्वुहा शहरुन व रवाहुहा शहर वअसलना लहु ऐनल क़ित्री व मिनल जिन्नि मन यअमलु बैन यदैहि बिइज़्नि रब्बिह व मन यज़िग़ मिनहुम अन अम्रिना नुज़िक़हु मिन अज़ाबिस सईर। यअमलून लहु मा यशाअु मिन महारीब व तमासील व जिफानिन कल जवाबि व क़ुदूरिर रासियात। इअमलू आल दाऊद शुक्रा व क़लीलुम मिन इबादियश शकूर। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जो पैगंबर आहे, जंहिंखे रूह ज़मीन जी बादशाही ॾिनी वई। अहिड़ा 4 बादशाह थी गुज़रिया आहिनि जेके पूरी रूह ज़मीन जा बादशाह थी गुज़रिया आहिनि। उन्हनि में हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम आहे। हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम खे घोड़ा हा ऐं नबियनि सगूरनि अलैहिस्सलातु वस्सलाम तक़रीबन समूरनि खे घणनि खे घोड़ा इन जे लाइ जो उहे सवारीअ में तेज़ ऐं जिहाद में कम अचनि। हिकिड़े दफ़े घोड़नि जे शौक़ में हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम खां 3 पहिरीं जी निमाज़ रहिजी वई। पोइ अफ़सोस थियो। हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जेके बि घोड़ा हुआ उनखे क़ुर्बान करे छॾिया ऐं उन जे शरीयत में घोड़े जो खाइणु जाइज़ हो। जीअं असां वटि गऊं वग़ैरह जेके हलाल जानवर आहिनि। हाणे बादशाह हो, हिनखे सैर सफ़र इन जी क़ुर्बानी अल्लाह पाक खे एॾी वणी वई जो रब साईं उनखे हवाए ताबियो करे ॾिनी। हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जो जेको तख़्त हो हवा में मथे उॾामंदो हो। हिक महीने जो पंधु अधु ॾींहं में पूरो थींदो हो। जेको हवाए ते तख़्त हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जो अल्लाह जे हुकुम सां उनखे हवाए खणी करे हलंदी हुई, 1 महीने जो पंधु अधु ॾींहं में। उहो कुझु सूरत अंबिया में वाक़ियो गुज़री चुको आहे, कुझु नमिल में, अॻिते सूरत साद में अञा ईंदो। रब साईं फरमायो वली सुलैमान अर्रीह गुदुव्वुहा शहरुन व रवाहुहा शहर। ऐं वाव खे सुलैमान अलैहिस्सलातु वस्सलाम लाइ निवायोसि। उन जे अॻियाड़ीअ जी मंज़िल महीने जो पंधु ऐं पोयाड़ीअ जी मंज़िल बि महीने जो पंधु हुई। ऐं उन लाइ ट्रामे जो चश्मो वहायोसीं। मन यअमल बैन यदैहि बिइज़्नि रब्बिह। ऐं जिन्हनि मां बि किन खे फर्मा बरदार कयोसीं जो संदसि पालनहार जे हुकुम सां संदसि अॻियां कमाईंदा हा।
पघिरल ट्रामे जो चश्मो चवनि था त अल्लाह ताला यमन जे तरफ़ में कढियो हो, उन खे सांचनि में विझी जिन वॾा वॾा थांव देगियूं ठाहींदा हुआ ऐं जिन में हिक वॾे लश्कर जो खाधो तयारु थींदो हो ऐं उन में खारायो वेंदो हो। घणा जिन जो उन्हनि खे ॿी जाइ ते शैतान चयो वियो आहे, मामूली मज़दूरनि ऐं नौकरनि वांगुरु हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जे कम में लॻा रहंदा हुआ। अल्लाह ताला जो हुकुम हो त हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जी इताअत कयो, थोरी बि सरकशी कयाऊं त बाहि में साड़ियो वेंदो। उहे एॾा ताबे हुआ जो हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जेको उन्हनि खे हुकुम कंदो हो, उहे जिन कम में लॻा रहंदा हुआ। पोइ इहो ड्रामे जो हिकिड़ो चश्मो हो जंहिं मां इहे थांव वग़ैरह ठाहिया वेंदा हुआ। बेज़िन रब जे हुकुम सां, ईअं न त सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे हुकुम सां। अल्लाह पाक इहे मौजिज़ा ॾिना पैगंबरनि खे ऐं हथ जे पोरे में मज़ो आहे, हलाल पोरे में मज़ो आहे, उनजो क़दुरु आहे। कल्ह बि ॿुधायो त हर पैगंबर हथ जो पोरियो बि कयो आहे। हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जे बादशाहीअ में इंसाफ़ हो। हिकिड़े दफ़े पाण गश्त ते निकिरी करे माण्हुनि खां पुछा पियो करे त हिन हाकिम जी बादशाही कीअं आहे। माण्हुनि साराह कई। अल्लाह पाक हिकिड़ो मलाइको इंसानी शिकिल में मोकिलियो, उहो हुनजे साम्हूं आयो, हुन खां पुछा कयईं तूं ख़बर ॾे दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जी बादशाही कीअं आहे। हुन चयसि सभु कम भला आहिनि, पर हिकिड़ी ॻाल्हि जेकॾहिं हुजे अञा दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जी साराह वधीक थींदी। चयो आहे कहिड़ी? चई बैतुल माल मां तूं पंहिंजो ख़र्चु न खण, हथ जी कमाई करे खा। हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम खे दिलि में ख़्यालु आयो त हाणे हिकिड़े माण्हू इहा शिकायत कई आहे। अल्लाह पाक खे अर्ज़ु कयईं या रब, मां पंहिंजो ख़र्चु कीअं कढां। अल्लाह पाक वही कयसि त असां तुंहिंजे ताबियो था कयूं लोह खे, पोइ जीअं लोह में तूं हथु विझंदे त उहो मेण वांगुरु नरम थी वेंदो। जेका शइ तूं ठाहींदे उहा मां तुंहिंजे ताबियो थो कयां, मुंहिंजे हुकुम सां उहा ठहंदी वेंदी। पोइ हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम इहे लोह जूं ज़िरूं ठाहींदो हो। इन में मुफ़स्सिरीन हज़रात लिखियो आहे त जेके बि कारीगरीअ जा गुण आहिनि, फ़न आहिनि, उहो कंहिं फ़न खे घटि न सम्झे। हिकिड़ा ओसारी कंदा, ॿिया सिर खणंदा, के मसालो ठाहींदा, के कपिड़ा सिबंदा, के वढींदा उन कपिड़े खे, वढण बि आम सभ खे न ईंदो। त जेके बि हिरफ़तूं आहिनि, कमाईअ जा ज़रिया आहिनि, फ़न आहिनि, मथियो माण्हू हेठे खे घटि न सम्झे। ओ तव्हां त मोचियत आहियो। ومن يزغ منهم عن امرنا نذقه من عذاب السعير। ऐं मजाइस जेको असांजे हुकुम खां मुड़ियो तंहिंखे बाहि जो अज़ाब चखाईंदासीं। जेको बि रब जे हुकुम खां मुंहुं मोड़ींदो, पासीरो थींदो, त असां हुनखे बाहि जो अज़ाब चखाईंदासीं। यामलून लहू मा यशाउ मिन महारिब व तमासील व जिफानिन कल जवाब व क़ुदूरिर रासियात। जेकी घुरंदो हो सो उन लाइ के किला ऐं मूर्तूं ऐं हौज़न जेॾा प्याला ऐं वॾियूं देगियूं जे नचुरंदियूं हुयूं
से बनाईंदा हुआ। वॾियूं वॾियूं महलातूं, मस्जिदूं, किला, कोट ठाहींदा हुआ ऐं मूर्तियूं ठाहींदा हुआ जेकी उन्हनि जे शरीयत में हराम न हूंदियूं हुयूं। ऐं शरीयत मुहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में तस्वीरियूं कढणु हराम ऐं मनो कयो वियो। ऐं ड्रामे जा वॾा वॾा टप ठाहींदा हुआ ॼण त हौज़ या तला आहिनि। ऐं देगियूं तयारु कंदा हुआ जेकी पंहिंजे जाइ खां को चोरे न सघंदो हो, हिक ई जाइ ते रखियूं हूंदियूं हुयूं। इअमलू आल दाऊद शुक्रा, अल्लाह पाक फरमायो, ए दाऊद जा औलाद शुक्रानो करियो। वक़लीलुम मिन इबादी यशकूर, ऐं मुंहिंजनि बाननि मां थोरा शुक्रानो कंदा आहिनि। उन्हनि वॾनि इनामनि एहसाननि जो शुक्र अदा कंदा रहो, रुगो ज़बान सां न बल्कि अमल सां उहे कम करियो जिन मां अल्लाह ताला जी शुक्र गुज़ारी ज़ाहिर थींदी हुजे। अल्लाह ताला एहसान त सभिनी मथां थोरो घणो करे थो, पर पूरा शुक्र गुज़ार तमामु थोरा बाना हूंदा आहिनि। ऐं जॾहिं त थोरा आहिनि त कुदरत इज़त बि घणी थींदनि। तंहिं करे कामिल शुक्र गुज़ार थी पंहिंजे इज़त ऐं मान वधायो। उहो ख़िताब हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जे कुटुंब ऐं घर वारनि खे आहे, छो त मुस्तक़िल एहसाननि खां सवाइ दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम ते कंहिं लिहाज़ सां एहसान सभिनी ते एहसान आहे। चवनि था त हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम समूरनि घर वारनि मथां वक़्तु मुक़ररु करे छॾिया हुआ। राति ॾींहं जे 24 कलाकनि में को हिकिड़ो वक़्तु न हो जो संदसि घर में को शख़्स अल्लाह ताला जे इबादत में मशगूल न रहंदो हुजे। कलाक हिकिड़े ते इबादत हुई, वरी कलाक ॿिए फर्द ते, इन 24 कलाकनि में माण्हुनि ते वक़्तु विरायल हुयो जेके हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जे घर जा भाती हुआ। त अल्लाह साईं असांजे मथां एहसान कया आहिनि, उनजो शुक्र बजा इहो आहे त कोई वक़्तु मुसलो वांदो न हुजे। असां माण्हू पंहिंजे ज़िंदगियुनि ते नज़र कयूं त केतिरियूं नेमतूं असां खाऊं था, पीऊं था, चोड़ियूं था, ऐं मुसले खे केतिरो वक़्तु ॾियूं था, मस्जिद खे केतिरो वक़्तु ॾियूं था। हर हिकु इंसान पाण उनजो मुहासिबो करे, जी अल्हम्दुलिल्लाह सिर्फ़ु फ़र्ज़ ई पूरा कयूं था तॾहिं बि अलाह जो शुक्र कयूं। जी कुझु नफ़िल इबादत थिए थी अञा अलाह जो वधीक शुक्र कयूं। पर जेके निमाज़ मुसले मस्जिद जे वेझो ई कोन, पोइ उन सां छा असर आहे। अल्लाह पाक फरमाए जेको असांजे हुकुमनि खां मुंहुं मोड़ींदो पोइ असां हुनखे बाहि में दाख़िल कंदासीं, हुनखे बाहि जो अज़ाब चखाईंदासीं। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मेंबर शरीफ़ ते तशरीफ़ फरमा थिया, आयत सुवारे पढ़ियूं, इअमलू आल दाऊद शुक्रा। अल्लाह पाक हुकुम कयो दाऊद खे, हुनजे औलाद खे त शुक्रानो करियो। ऐं समूरनि निमाज़नि मां भली निमाज़ हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जी, जो राति जो काफ़ी हिस्सो काफ़ी वक़्तु हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम निमाज़ में गुज़ारींदो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रोज़नि में बि हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम जो रोज़ो आला युतम, जो हिकु ॾींहुं रोज़ो रखणु फरमाईंदो, हिकिड़ो ॾींहुं मोकल कंदो हो। उनजे शरीयत में ईअं रोज़ा, हिकु ॾींहुं रोज़ो हिकु ॾींहुं मोकल। ऐं घर वारनि जी इहा हालत जो 24 कलाक मुसलो फारिग न हो वारे वारे ते,
पर पाण ईअं करणु फरमाईंदा हुआ जो राति जो काफ़ी हिसो रब जे बंदगीअ में गुज़ारींदा हुआ ऐं हुया नबी। शुक्र इंसान जे मथां वाजिबु आहे। अलाह जूं जेके बि नेमतूं आहिनि उनजो शुक्र अमलनि बि वाजिबु आहे ऐं कौलनि बि वाजिबु आहे। माना अलाह साईं असांखे सिहत ॾिनी आहे, बदन ॾिनो आहे, निमाज़ फ़र्ज़ कई त हाणे निमाज़ पढ़णी आहे वक़्त ते, ज़बान सां अलाह जो शुक्र करणु, अल्हम्दुलिल्लाह। सभु तारीफ़ रब तुंहिंजी आहे जो असां ही नेकीअ जो कमु कयोसीं, निमाज़ पढ़ीसीं। कपिड़ा पातईं तॾहिं बि चवे थो अल्हम्दुलिल्लाह, रब साईं तुंहिंजी तारीफ़ आहे, अल्हम्दुलिल्लाह लज़ी कसानी, जो मूंखे तो कपिड़ा ढकराया, इहा मुंहिंजे वस में ताक़त न आहे। पाणी पीए थो अल्हम्दुलिल्लाह चवे थो त रब इहा समूरी तुंहिंजी तारीफ़ आहे, मूंखे कहिड़ी मजाल आहे जो मां इहो पाणी पी सघां, मूंखे पाणी मुहैया थी सघे। इहो पाणी पीअण जो क़दुरु उन्हनि खां पुछ जेके पाणी नथा पी सघनि। मानीअ खाइण जो क़दुरु उन बीमार खां पुछ जिन खे चमचनि जे ज़रिए, नलकिन जे ज़रिए, सुयुनि जे ज़रिए खाधो खारायो वञे थो। इन साह जो क़दुरु उन खां पुछ जंहिंखे सिलेंडर चढ़िया पिया आहिनि, 24 कलाकनि जो प्राइवेट अस्पतालनि में हज़ारे उन जो ख़र्चु आहे। तो ऐं असां ॿाहिरालीअ में रही करे या घर में रही करे साह खणूं था। इन हिकु हिकु साह जो शुक्र करणु वाजिबु आहे। त रब साईं तुंहिंजी नेमत आहे जो साह खणूं था, आसानीअ सां खॼे थो। इन साह वारी तकलीफ़ वरी दम वारे मरीज़ खां पुछ त केतिरी वीचारा उन्हनि खे तकलीफ़ आहे। इन हर हिकु नेमत इंसान खे रब साईं अकुल ॾिनो आहे, जेकर पाण ई वेही सोचे सम्झे त रब जी रुबूबियत आम्हूं साम्हूं अची वेंदी, पोइ उनखे शुक्र करण में देरि न थींदी, तकड़ में चवंदो अल्हम्दुलिल्लाह, रब साईं तुंहिंजी वॾी नेमत आहे, तुंहिंजो ई हमद आहे, तुंहिंजी साराह आहे। त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त जेको 3 कम कंदो अल्लाह पाक उनखे उहा ई फज़ीलत अता करणु फरमाईंदो जेका आल दाऊद खे अता करणु फरमाए। हदीस पाक में ॿुधायो वियो त शुक्र जो मादो इंसान में कीअं पैदा थींदो, उहो इहो आहे त पाण खां घटि हैसियत वारे माण्हूअ ते नज़र करे, तंदुरुस्त आहे बीमार ते नज़र करे, जंहिंजी जान ढकियल आहे उहो उघाड़े ते नज़र करे, जेको पेट भरे खाए थो उहो उन ते नज़र करे जेको पेट भरे नथो खाए, जंहिंखे बंगलो आहे उहो झूपड़ीअ वारे ते नज़र करे, झूपड़ीअ वारो जेके कखावनि घरनि में वेठा आहिनि, पतरनि में वेठा आहिनि, उन्हनि ते नज़र करे। जंहिं माण्हू हेठे माण्हूअ ते नज़र कंदो पोइ शुक्र हिन खां थींदो त रब साईं तुंहिंजी नेमत आहे जो तूं मूंखे इहो मक़ाम ॾिनो आहे। बाक़ी जेको माण्हू पाण खां वधीक माण्हूअ ते नज़र कंदो त पोइ उन खां शुक्र कॾहिं बि न थींदो, अञा हिर्स में वधंदो वेंदो, हिर्स में वधंदो वेंदो। ओ तव्हां त हुनजो वात मिटी भरींदी। फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जंहिंखे हिकिड़ी वादी हूंदी, हिकिड़ो वाटर हूंदो, चवंदो अञा ॿियो बि वठां, 2 हूंदसि चवंदो 3 बि वठां। इन हलंदे हलंदे हुनजो हिर्स एतिरो थी वेंदो जो मौत जे मथां बीहंदसि पोइ इहो वात मिटी भरींदसि क़बर वारी। तंहिंजे करे जेतिरो अलाह ॾे उनजो शुक्र कजे, रब जी बंदगी कजे, ज़बान सां अलाह जो शुक्र कजे, रब जे कलाम मजीद जी तिलावत कजे ऐं जान सां रब जो सजदो कजे, रब जी बंदगी कजे।
कंहिं अल्लाह वारे ग़रीब खे चौंपल कोन हुई। पोइ आयो अचे रब खे गिड़गिड़ाए आवाज़ारी कयईं दुआऊं घुरिय त रब साईं मूंखे एतिरी वुसत ॾे पैसा ॾे जो मां चौंपल वठां। ॿाहिरि जो निकितो त हिकिड़ो माण्हू मिलियसि जंहिंखे पेर ई कोन हा। वरी वञी गिड़गिड़ाए त रब साईं चौंपल मिले न मिले पर मूंखां इहे पेर न खसिजांइ। हीअ अकुलमंद इंसान हा। असांखे जीअं घणो आहे तीअं नाशुक्री आहे, तीअं गुनाहनि में काहे। बार बार शुक्र जो अल्लाह पाक क़ुरान पाक में ज़िक्र करणु फरमायो तव्हां त मुंहिंजा बाना मुंहिंजे नेमतुनि जो खाई पी करे शुक्रानो अदा कयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको जीअं टे कम कंदो उनखे आल दाऊद वांगुरु अल्लाह पाक फज़ीलत ॾींदो। साहबा किराम अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहे टे कम कहिड़ा? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो ख़ुशी ऐं कावड़ में इंसाफ़ ते क़ाइमु रहणु। इंसान खे का नेमत मिली, ख़ुशीअ जो मौक़ो हुयो, पोइ इंसाफ़ ते क़ाइमु रहियो। जेके रब जूं हदूं आहिनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं हदूं आहिनि। ऐं कावड़ जे वक़्त में तॾहिं बि इंसाफ़ खां कमु वधे। ॾुख सदमे जे वक़्त में वाह वेला न कयनि। पहिरियों रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इहो अमल ॿुधायो। हाणे असां मुस्लमान पंहिंजे किरदार ते नज़र कयूं त ख़ुशीअ जे मौक़े ते केतिरियूं हदूं ओरागियूं था, केतिरी नाइंसाफ़ी कयूं था। कंहिंखे सीकी लधो पुट थो ॼमे, हफ़्तो खनि हणणु आहे, इहे डेगियूं टेपियूं थालड़ा पिया वॼनि था। शादीअ जी तारीख़ बदिजे थी तॾहिं बि इहो हशर आहे, ओड़े पाड़े जी निंड हराम आहे। शादी थिए थी तॾहिं बि इहो हशर आहे। त असां ख़ुशीअ जे मौक़नि ते इंसाफ़ खां कमु वठूं। जेके अलाह जूं हदूं आहिनि रसूल जूं हदूं आहिनि उनखे ओरांगियूं न, त पोइ अलाह पाक ईअं फज़ीलत उन बाने खे ॾींदो जीअं हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम खे अता करणु फरमाए। ॼमण जे वक़्त में ठकाव, शादियुनि ते ठकाव, पोइ हुन छोरनि ॿुधाई ठकाव त पया ठकाव कढंदा। तंहिंजे करे जेको अलाह जो हुकुम रसूल जो हुकुम उन ते मुस्लमान खे क़ाइमु बीहणो आहे। ऐं ग़म जे वक़्त में बि इंसाफ़ खां कमु वठे। हिकिड़े साहिब सगोरे खे हुया बाना घणा, पोइ जेकॾहिं कंहिं बाने खां ग़लति कमु थी वेंदो त उन्हनि खे मार ॾींदो। पोइ कंहिं बाने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि शिकायत कई त साईं असांखे कुसूर खां वधीक मारे थो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हुनखे घुरायो, फरमायो त बाननि जा बि हक़ आहिनि, इनखे हरू भरू न मारियो, पर जेतिरो नुक़सानु कयो अथऊं ओतिरी तव्हां हुनखे सज़ा ॾियो। जेकॾहिं वधीक सज़ा ॾींदव पोइ क़यामत जे ॾींहुं वरी तव्हांखे बदिलो ॾियणो पवंदो। साहबी सगोरो हैरान थी वियो,
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फरमाए हाणे मुंहिंजे निजात जो कहिड़ो सबबु आहे। इंसान आहे खार में कॾहिं वधीक थी थो वञे, पाण फरमायूं या हिन खे तूं आज़ादु कर। पोइ हुन साहबीअ सां घुरे समूरनि पाननि खे आज़ादु करे छॾियो। न इहे हूंदा न वरी मां हिननि खे मारींदुमि कुटींदुमि। हाणे हर हिकु मुस्लमान पाण सोचे त जेकॾहिं कंहिं मुंहिंजो को ॾोह कयो त जेका मां हुनखे सज़ा ॾियां त केतिरी ॾियां, जेतिरी हुन ॾिनी आहे। सब्र करे, माफ़ करे, दरगुज़र करे, पर न त पोइ ओतिरी सज़ा। त जंहिं अहिड़े तरीक़े सां ज़िंदगी मुस्लमान गुज़ारी त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह पाक हुनखे ईअं फज़ीलत ॾींदो जीअं हज़रत दाऊद अलैहिस्सलातु वस्सलाम खे फज़ीलत, हुनजे आल खे फज़ीलत मिले। सज़ा वधीक न आहे ॼण। त ख़ुशीअ में ग़म में इंसान आपे खां निकिरी न वञे, इंसाफ़ खां कमु वठे। हदीस पाक में अचे थो जेको कंहिं तकलीफ़ वारे ते ख़ुशि थो थिए त अलाह क़ादिर आहे उन खां उहा तकलीफ़ दूर करे वरी तोखे न फासाए। त कंहिं मुस्लमान खे गमज़िदा ॾिसी करे, परेशान हाल ॾिसी करे हुन खां का ख़ता थी वई, उन ते ॿियो माण्हू ख़ुशि थिए थो, चङो थियो, इन जी इहा तबाही थी, बर्बादी थी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अलाह इन शइ ते क़ादिर आहे जो हुनखे निजात ॾे थो की हुन में फासाए छॾे। ॿिए नंबर में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो शाहूकारी ऐं गुरबत में माण्हू विच थरो हले। ईअं न त आमदनी वधी वई पोइ ख़र्च वरी इसराफ़ करे, अजाया ख़र्च, जिते 100 जी ज़रूरत आहे उते 500 खपाए। ईअं न करे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन तव्हां असां पंहिंजी उम्मत खे इहा तालीम ॾिनी, शाहूकारी हुजे, गुरबत हुजे, विच थरा हलो। ऐं विच थरो हलण इहा अधु मईशत आहे। अॼुकल्ह मुस्लमान पोइ ते छो आहे त आमदनी थोरी ख़र्च घणा थी विया, पोइ परेशान। त जेको आसूदाइप में गुरबत जे हालत में विच थरो हलंदो, अल्लाह पाक उन मोमिन खे, मोमिनयाणीअ खे अहिड़ी फज़ीलत सां नवाज़ींदो जीअं आल दाऊद खे अल्लाह पाक नवाज़ण फरमायो। टियों ज़ाहिर ऐं लिक में अल्लाह खां ख़ौफ़ हिकु जहिड़ो हुजे। ईअं त माण्हू हुजनि त उते माण्हू सूफ़ी थी वञे कंग वांगुरु, ऐं कोई ॾिसण वारो न हुजे त पोइ जीअं वणे तीअं ज़ुल्म करे कंहिंजो नाहक माल खाए, माण्हुनि जे नज़र में गुज़िरेगो। लतीफ़ो आहे त कंग खे कंहिं चयो त तूं पाणीअ में आस्ते आस्ते पेर थो खणे। कंग चयो अलाह जो ख़ौफ़ थो थिए। झट रखी ईअं ठकाव चुंब हेठि करायं। पुछण वारे पुछत हे छा आहे? चई यारनि जा गम्ज़ आहिनि। त मुस्लमान खे हिकु रूप में हलणो आहे, ज़ाहिर ज़ुहूर हुजे या लिक में हुजे, ॾींहुं हुजे राति हुजे, अलाह जो ख़ौफ़ हिकु जहिड़ो हुजे। माण्हुनि में आहे तॾहिं बि ओतिरो अलाह जो ख़ौफ़, अकेलो आहे तॾहिं बि रब जो ख़ौफ़। पोइ जिन बाने में इहे 3 सिफ़तूं आहिनि, मर्द आहे, औरत आहे, जो ख़ुशीअ जे वक़्त में ऐं ग़म जे वक़्त में इंसाफ़ थो करे, शाहूकारी ऐं गुरबत जे वक़्त में विच थरो मामिलो हले थो,
ऐं ज़ाहिर ऐं ॻुझ में अल्लाह जो ख़ौफ़ हिकु जहिड़ो आहे त पोइ अल्लाह पाक उन इंसान खे, उन मोमिन मुस्लमान मर्द औरत खे ईअं नवाज़ण फरमाईंदो जीअं अल्लाह पाक आल दाऊद खे नवाज़ण फरमायो। दुआ आहे रब साईं मूंखे तव्हांखे शुक्र करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। जेके बि रब साईं जूं नेमतूं आहिनि उन जे मथां शुक्र करणो आहे। ज़रूरत इन शइ जी आहे त रब जे तरफ़ रुजू थियणो आहे, रब जे दर ते निवणो आहे, इबादत करणी आहे, पंहिंजे कयल गुनाहनि जी तौबा करणी आहे। हालतूं बैनल अक़वामी सतह ते ख़राब थी चुकियूं आहिनि। इहे इंसान जे करतूतनि जूं सज़ाऊं आहिनि। जॾहिं खुलम खुला गुनाह थींदा त अज़ाब बि ईअं ईंदा। कुझु वक़्तु अॻ में औरतुनि जशन आज़ादी मल्हायो त जिस्म बि असांजो, मर्ज़ी बि असांजी। पोइ न उन्हनि खे पीउ रोकियो, न माउ रोकियो, न भाउ रोकियो, न मुड़ुस रोकियो, न हुकूमत रोकियो। उन जी सज़ा इहा आहे। हाणे मायूं बि अंदरि, मर्द बि घरनि में वेठा आहिनि। जिस्म जेको आहे उहो अल्लाह पाक जो ॾिनल आहे। इन जिस्म जे मथां मर्ज़ी न मुंहिंजी हलंदी, न तुंहिंजी हलंदी। इन जिस्म जे मथां 5 फुटनि जे मथां जेकॾहिं मर्ज़ी हलंदी त अल्लाह रब्बुल आलमीन जी हलंदी। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तरीक़े वारी ज़िंदगी गुज़ारणी पवंदी। इंसान जानवर न आहे। जानवरनि खे बि मालिक हक़ल ॾींदो आहे त पराए गाह मां निकिरंदा आहिनि, उहो बि बूथ मोड़ींदो। पर हे इंसान, तोखे अल्लाह पाक हीअ 30 सिपारा नेमत ॾिनी आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं बेशुमार अहादीस मुबारकूं ॾिनियूं आहिनि, सुन्नत तरीक़ो ॾिनो आहे। पोइ जेकॾहिं हाणे इंसान चवे त जिस्म मुंहिंजो, मर्ज़ी मुंहिंजी, इहो इंसान हमाकत में आहे, गुमराहीअ में आहे। इन इंसान खां पोइ उहो जानवर भलो, में भली, गऊं भली, गॾ भला, घोड़ा भला, कुत्ता भला, सूअर भला। अल्लाह पाक खां दुआ आहे त रब साईं पूरे इंसानियत खे ईमान ऐं अमल सालिह सां नवाज़णो फरमाए। ईमान ऐं अमल सालिह खां सवाइ छुटकारो न आहे। दुआ आहे रब साईं मूंखे तव्हांखे जमी मुस्लमाननि खे चङनि कमनि करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। जेको पढ़ियो वियो इन शइ जो पहिरियों मां मुहताज आहियां। अल्लाह पाक खां दुआ आहे रब साईं मूंखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। जिन वेही ॿुधो आहे अल्लाह साईं उन्हनि खे बि अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। हर नेमत जे मथां शुक्र करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, बदनी भी ज़बानी भी। बदनी शुक्र इहो आहे त 5 वक़्त निमाज़ पढ़णी आहे, रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखणा आहिनि। ज़बान सां अल्लाह पाक जे कलाम मजीद जी तिलावत करणी आहे, रब साईं जो ज़िक्र करणो आहे, लिसानी शुक्रानो करणो आहे। त जेका बि इंसान नेमत खाए पीए जोड़े उन में अल्हम्दुलिल्लाह चवे। व आखिरु दाअवाना